जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हवे अउ दीदी मन अभी बर्तन वर्तन मांजत हे संगवारी हो। चलो नीचे चलते हैं। ठीक है, बाबू बेटा उठ गए हैं, माँ पाए संगवारी हो, बाबू बेटी। यहाँ बर्तन मांजत हे। अबे क्या कर रही है? हेलो हेलो कर रही है। मार जोर से दादा मम्मी ला पिलू हा। तो संगवारी हो, शाम के 5:30 हो चुके हैं। हमन आगे ना छत ऊपर अपन गमला मन में फूल भी डालबो। देखो संगवारी होती है, ठीक है। चलो कपड़ा मन निकाले हैं, दीदी ह निकाल ले हवे। बस तानू ह पा हे बाबू बिटू ला। बाबू, ये बेटू है। ओ, इतनी बड़ी दीदी है, पानी डालत हे शोपीस पत्ता में। अब गुलाब खिली कि नहीं खुले? है वो लाल वाले। देख, काय पेड़ दीदी, उगी है, उगी है। ये? फूल ऊपर ही। एक ठो तो बड़का गाड़ी का बड़े पापा हा। बगराए जैसे लागल। ये देख दे माँ, अभी फरिस मिर्ची मन है, हाँ दे। बस अब तो नीचे में होथे, ये मन कैसे खड़ी खड़ी फरथे यार। इहाँ खान दे दन दे मिर्चा यार, रायपुर शहर के है। त गाँव का नहीं रहा। देखो संगवारी, आनते तनते मिर्चा। तो रियली में देखो ना, ये देख कैसे खड़े खड़े देखो। गाँव मन के है, नीचे डाल और मेरा नहीं, और मेरा थे नहीं। अब यहाँ का बस टंगा के। रखे नहीं बता। ता दीदी कैसे देखने मिर्ची है वो कैसे खड़ी खड़ी है बे? खड़ी है, हाँ, अलगे। अनबन। अनबन। वो नहीं, अब बाद में। ले, ले, कब बड़े बड़ी था। अभी खड़ी करते थे लोग। अब इसलिए कब तक ऐसे करते हाँ। त गंवई छाप के मन ही बता था, नहीं ना, नीचे कोती फरथे नहीं मिर्ची मन हा। बड़े पापा ने कहा, ये है हाईब्रिड है, और गंवई में है, ने लोकल है कथे। ए हाईब्रिड नो है रे भैया। हंसी नहीं आए है। बड़े बड़े तो। हंसी नहीं रे, तो और तो हंसतीस दो बड़े हो गए थे ना। यहाँ खड़ी खड़ी है ना। देखना ये संगवारी। बड़े हवा तो ऐसे काला हंसी वो। ये खड़े देश के। खड़े देश के मिर्चा। मिर्चा मन बेकार है, मनखे बेकार है, मिर्चा बेकार है। मनखे मन टमाटर हो। ये पताल बने ही। ये पताल हमर मइके है। ओमा देखो, वो वाला मिर्चा झुके हुए, वो ये तोड़। एकर में आरंग के हरे का हरे, हाँ, तभे इसने खड़े हबे। मिर्चा नहीं है? पताल। पताल का कहा था। हम तो मिर्चा कहाँ खड़े? ये जिंजरा है। जिंजरा रहते खड़े, खड़े वाला मिर्चा। और पलारी में कैसने रहते वो? पलारी में एकदम मस्त। तो संगवारी हो, देखो, एती बर दीदी के लहंगा गिर गया बे, और एती बर मुरकू बनाए ना, कलर वाला, देख दीदी। जलेबी रंग डाल के। ये व्हाइट वाला। हमर घर के साल नहीं बनाओ? बनाबो ना, गर्मी लगही त। फागुन तिहार ला मनान था, तहन बनाबो। सही में? हाँ। चलो, तो दीदी हा, काय धर के आता, कैसन बड़ो? ये तो एक्सीडेंट हो गई से पीछे की दे, मैं बाज हूँ अभी। तो मोर साया लेती दीदी कर दो के। कोलकी में नहीं गिराना चाहत हस? नहीं। वो गिर जातीस। नहीं गिरे, खीला मर जी। ले, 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 ले। ये गिर जातीस, गिर जातीस, गिर जातीस। ये नहीं गिरी सम्राट। ये बाहुबली है। कहाँ है उमा के दीदी? एक ठो संगवारी हो, वो मोरे हरे का वो? मोरे वो? ओ दे संगवारी देखो, ओ दे वाले छत में गे हेवय, वो शायद दीदीच के हरे। नहीं जा सके ना। नानी च नानी ना, कइसन फरे हवे जाम हा। अब पाक जही नानी नान म लगात हेवय। ना दीदी? अभी फरे ना दे मन बटराली आत नहीं। कथे नहीं बटराली से मी। आओ या ते बड़ बड़ होकरा पाखी देखबे, ज्यादा नहीं बाढ़े। बटराली जाम कहा था ओकरा से। टुपुक करे वाला ने। आ जाजी हाँ, हे नहीं फोड़े लगथे। सेमी ल कथन नहीं बरसात तो रही सब बड़े फोड़ी सोही। फोड़ रही हमरा आका आगे हो गए। पूरा, पूरा जोरा है। मच्छर चाप ले तोरा। अभी तो पापा। तो अभी शाम को आलू के चटनी। अउ एक ठो ना उबाले वाला बनाथे ना, तेमा नहीं डालन ना वो। हम तो नहीं डालन, ऐसे ही बनाथन। एक फोरन दे के जीरा के हल्दी डालथन ना दीदी। जैसे समोसा बर मसाला बनाथे नहीं, वैसने बनाथे। अच्छा लगथे। तो चलो संगवारी हो, आलू के सब्जी ला बनाथन फटाफट। दीदी आधा काम ला कर चुके हे, आधा ला मैं करहूँ अब। ये संगवारी हो, नीचे में मस्त बढ़िया आलू के सब्जी, दाल वाल बनात हवे, और मैं अभी नहीं बनात हूँ आज। और ये देखो संगवारी हो, बाबू ला लेगबो आज हमन हा डॉक्टर घर, बेचारा के कुछ हो गए हवे कमर में संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखात हूँ का होए तेला, फिर डॉक्टर घर चलबो संगवारी हो। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो, ये छोटे से रिहिस हे, एकदम छोटे से, ते 2 दिन में इतना बड़ हो गे। 2 दिन नहीं, 1 दिन में, कल बस में इतना बढ़ गे संगवारी हो। छोटे से रिहिस हे, एकरे बर दवाई ले बर जाना है डॉक्टर यहाँ। हम आल अभी लेके जाबो संगवारी हो। तीन चार बैठो। माँ पहले छोड़ के आही। तो संगवारी हो, हमन ह अभी जात हन डॉक्टर यहाँ, काबर कि बाबू के कुछ हो गे संगवारी हो। तो चलो चलथन, वहीं जाके पता चलही आप मन ला भी, ठीक है। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। 120 नॉर्मल है, 120 ऊपर है, नीचे ये। छोटे से देखना, 2 दिन में इतना बड़े हो गए। तो घर में कोई एलर्जी वाला क्रीम नहीं है क्या? लो बेटा, मैं जी हम लिख देता हूँ, या साबुन को। हाँ, मलहम है। तो संगवारी हो, डॉक्टर कर ले आए हन, तो ये वाला दिस हे दे बाबू ला, देखो ये वाला दवाई ला, ठीक है, क्लोबिटामिल जी, ठीक है संगवारी हो, ला दे हवे, तो एला लगाथन, अब देखथन बाबू का ठीक होथे कि नहीं, ठीक है। संगवारी हो, देखो ना, अपन के बाबू में कुछ हो गए हवय छोटे से, इतनी बड़ रही संगवारी, जो बढ़ के बहुत बड़ हो गई, इतना बड़। आज दवाई लगाएन ना, कल आए हन डॉक्टर यहाँ ले, फिर दवाई लगाएन तो थोड़ा कम हो गई संगवारी हो, मतलब वो जगह थोड़ा मुर्राए कस हो गए। और का बोलथे ना, मैं हाँ रात में वीडियो एकर से नहीं बनाऊँ, काबर के बाबू बहुत ज़्यादा रोवत रही संगवारी हो, तो वीडियो नहीं बना पाऊँ, तो अभी बनात हूँ सुबेरे का संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया दुआ देना मोर बाबू ला कि जल्दी कन ओकर जो हो है ना कमर में, वो ठीक हो जाए। एकदम अजीब से होए संगवारी हो, शायद ओकरे दर्द वर्द करत होही त रोथे हो। हाँ, तो मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला एकदम छोटे से रखे हूँ इतनी बार, तो आप मन मस्त बढ़िया देखना और अपन मया दुलार देना संगवारी हो। अच्छा अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय।